मोर 2.5 करोड़ जनता हो, देख लू, बीइंग छत्तीसगढ़िया छाप में लाल कलर के सब्सक्राइब हे, ओला दबाना हे, अउ बगल में घंटी हे, ओला बजाना हे। नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरई उतारी, आरा रा रा ता ता छो। बिक्कट दिन बाद दिखत हव गो। How are you? हाँ, सब बने बने। And how are you, भाई? राधे राधे, राधे राधे, राधे राधे भाई, राधे। ट्रेन में आए में कोई तकलीफ थोड़ी हे भाई? No, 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 all, everything fine. का कहिथे ट्रेन में? हमू मन बने बने हन, चलो बैठो। Unbelievable, bro. Yeah, yeah. Very developing country, ना? Very developing. Our Tilla is also developing now. Right, bro. अरे, देखे कहाँ छत्तीसगढ़ भाई तुमन यहाँ? I am too hungry, bro. Is there any nice restaurant? Please stop there. Me too, bro. भाई मन का गोठियाथे यार? अरे, कोनो जगह गाड़ी रोके कहा भाई, भूख लागत हे। सुन ना भाई, तोर दाई मस्त भात साग रांधे हे, मस्त नवा नवा, जा खाबे, कोनो में चाय वाय पीथन। ये ठीक है? अपन आसपास तो बढ़िया करो, सुन ना मनोज, 2 मिनट रोक गाड़ी। इहाँ ना चाय बने मिलथे, पता है? ऑर्डर ही मन लेवन देबो ना। हाँ। बहुत इंग्लिश झाड़थे। हाँ, तो अपन मजा लेवन जरूरी भी है। हाँ। बता भाई, काय लगाना है? Lemon tea. हमर यहाँ वैसे नहीं मिले नहीं भाई। Green tea. Green tea का होथे? कॉफी। हमर यहाँ ऐसे से नहीं मिला भाई। का कहिथे भाई? चार कप चाय ला भाई। ऐसे बोल ना, चार कप ना। एकर मन के अंग्रेजी वाला चोचला नहीं सिरा जाए। नहीं सिरावय भाई, कभी नहीं सिरावय। है नहीं? भाई, तुम लोगों को क्या लग रहा है, हम लोग को छत्तीसगढ़ी समझ में नहीं आती? सब समझ में आ रहा है तुम लोग क्या बात कर रहे हो। भाई। तोला छत्तीसगढ़ी समझ आथे? तो गोठियावा काबर नहीं? हैं? गोठियाना रे भैया, जब हमू मन छत्तीसगढ़िया, यहू छत्तीसगढ़िया, तो हमू मन छत्तीसगढ़िया, और चाय वाला बेचारा छत्तीसगढ़िया, हैं? तो छत्तीसगढ़ी में गोठियाना। एक, ये तो तैं बॉम्बे ले आवत हस, 6 महीना का रुक गे, तैं इंग्लिश में बात करथस, अब विदेश जातिस त? देश ला भुला जातिस भाई। हैं? बता ना। भाई, अंग्रेजी जानथव बने बात है, पर अंग्रेजी जानना मतलब तुम बहुत बड़े तीस मार खान नहीं हुआ यार। हाँ ना। अपन राज्य में अपन बोली बोलो ना गा। एक ठो बात बता भाई, यही छत्तीसगढ़ के माटी में तहूँ जन्म ले, यही छत्तीसगढ़ के माटी में हमू मन जन्म ले हैं, यही माटी में एक दिन मिल जाना है। और छत्तीसगढ़ी भाषा ना अतका गुत्तुर है दोस्त कि ना अगर तैं करेजा ल मांगबे ना तो आदमी करेजा ल दे देथे। हैं? गलत बोलत हँव भाई? एक बात है भाई, तुमन ह यदि छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़िया हो के छत्तीसगढ़ी भाखा नहीं बोलू ना, हैं? तेन ह शरम के बात है भाई। त गा। अब हैं? हमन ह बाहर के आदमी मन ला का बोलबो हमन ह कि छत्तीसगढ़ी बोला, ओमन ला बोलना तो हमर मूर्खता है। अउ गलत लगे तो क्षमा करबे दोस्त, है नहीं? और चलो, चेतन भाई। चाय खत्म हो गई, चाय खत्म हो गई। चलो, गाँव में आज मड़ई है, मड़ई मानबो। हाँ। कहाँ लगे हो?